जय जोहार संगवारी हो, मैं हूं प्रशांत वर्मा। अउ चलो आज आप मन ला मैं ह रतनपुर में स्थित एकवीरा मंदिर, जेन ला आज के समय में लखनी देवी मंदिर के नाम से जाने जाथे, जेकर निर्माण कलचुरी राजवंश के राजा रत्नदेव तृतीय के समय में मंत्री रिहिस गंगाधर के द्वारा कराए गे हे। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला लखनी देवी माता के दर्शन कराहूँ अउ साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ कि ए मंदिर के ऊपर मा विशाल बजरंग बली के भी मूर्ति स्थापित करे गे हे। तो चलो दोस्तों, आप हम मिलके बजरंग बली और माता लखनी देवी के दर्शन करथन। जेन संगवारी मन ह हमर वीडियो ला पहली बार देखत हे, ओ मन ह झटकुन हमर चैनल ला सब्सक्राइब कर देवो अउ साथे साथ बेल आइकन के बटन ला घलो दबा दुहू, ताकि जब भी हमन अइसन टाइप के वीडियो बनाबो, तो आप मन ला नोटिफिकेशन के माध्यम से ओकर पता चल सके। तो चलो संगवारी हो, धीरे-धीरे कदम बढ़ाते हुए ओ विशालकाय बजरंग बली के प्रतिमा की ओर आगे बढ़बो। चप्पल पहन के आबो। तो आप मन देख सकथो संगवारी हो कि काफी सुघर ढंग ले पर्वत के ऊपर अतना सुंदर मंदिर के निर्माण करे गे हे, जे देखे में काफी ही सुंदर अउ दर्शक मन के काफी यहाँ तांता लगे रहिथे। अउ चलो, हमन शाम के समय आ रहेन, त सुघर यहाँ माता रानी के आरती चलत रहिस, त अतना समय तो अभी दर्शन नहीं हो सके, तो आप मन ला मैं ह आगे ले चलहूँ। ये तो होइस संगवारी हो लखनी माता के मंदिर। अब मैं आप मन ला ले चलहूँ वो विशालकाय बजरंग बली के ओर। तो चलो संगवारी हो, हमन ह आगे बढ़थन, काबर कि हमन ला भी एतिक आगे के रास्ता पता नहीं रहिस हे, तो हमन ह जो सा रास्ता दिखत हे तेने में आगे जाबो। अउ चलो देखथन कि आगे का होथे। ये तरीका ले हमन ह ये रास्ता में आगे बढ़ते गे हन। अउ इही म आप मन ले भी नजर आवत होही कि वीडियो म कि हमर मन के राइट साइड म कुछ पोस्टर दिखिस हे, लेकिन हमन ह एला बिना पढ़े ऐसे आगे बढ़ गेन। अउ हमन लगिस कि एकरे सामने जो रास्ता जावत हे, तेने ह सीधा हमन ला बजरंग बली के ओर ले चलही। लेकिन हमन ला भी आगे जाए के बाद ही पता चलिस कि ये रास्ता तो सीधा पर्वत के नीचे जाए के रास्ता हरे। तो चलो, आप मन ले एक बार नज़ारा दिखा देथंव, ताकि जब भी आप मन ह इहाँ आहू, त धोखे से भी ये रास्ता में आगे मत चल दू। तो देखो संगवारी हो, ये रास्ता ह के ढलान सीधा नीचे तरफ हे, त हमन एकरे से अनुमान लगा डरेन कि ये रास्ता ह तो ऊपर जाए के नो हे। त देख सकथो आप मन भी। ओकर बाद संगवारी हो, जब हमन ले एती नइ मिलिस हे, त हमन ह इहाँ ले वापस आएन, अउ जेन जगह ले वो पोस्टर बने रहिस हे, तेने मेर ले एक ठन रास्ता बरोबर दिखिस, हमन उही में आगे बढ़ेन। आप मन देख सकथो संगवारी हो कि काफी सीधा रास्ता हवे, अउ रास्ता भी अच्छा से बने नइ हे, त पूरा पथरा ढेला वेला रहिस हे, त मैं धीरे-धीरे कदम बढ़ाते हुए सावधानी पूर्वक आगे बढ़ेन। अउ हमर साथ मोर सहयोगी मनीष भैया, जो कि मोर आगे मार्ग प्रदर्शन करत हवे, आप मन देख सकथो वीडियो में। चलो दोस्तों, हमन ह ए पथरीली रास्ता में धीरे-धीरे आगे बढ़थन, अउ साथे साथ काबर कि रास्ता बने नइ हे, त धीरे-धीरे जाबो। अउ ए तरीका से हमन जैसे-जैसे आगे बढ़ते गे हन, हमन ला सीढ़ी नजर आइस हे, अउ हमन एला देखेन त हमन ला उम्मीद होगे कि इही रास्ता ह आगे के हे। तो देख सकथव कि आगे चले के बाद एती सीढ़ी बने हवे, अउ हमन ह भी ये सीढ़ी में धीरे-धीरे आगे बढ़ेन। पास पहुंच चुके हवन।